आप लोगों के उत्तम भोजपुरिया मूवी रिव्यू में स्वागत बा। तो आज हम रिव्यू करे वाला हैं बॉर्डर 2 मूवी पे। बॉर्डर 2 मूवी हम देखनी है, बहुत ज़्यादा मज़ा आयल गाइज। तो कहानी जो बा ना वो रियलिटी पे बेस बा, 1971 पे भाई बेस बा, रियल स्टोरी बा। तो कहानी की तब शुरुआत होला जब सनी देओल जो बा ना, जो लीड एक्टर बारन फिल्म के, वो जो बारन दो घुसपैठिया का माल डोलन जान से दो घुसपैठिया घुसलन इंडिया में, मैप के चोरी करके भागलन। लेकिन यहाँ पर अंत हो जाला उन्हीं दोनों के। और जो सनी देओल बारन ना वो हेड रहलन और वो सभी के जो बारन सिखावलन, पुलिस के ट्रेनिंग देवलन, सभी फौजी नेवी जल थल वायु सेना के ट्रेनिंग करेलन। और यहाँ पर दिलजीत दोसांझ के भी रोल बहुत कमाल के रहे। वो एयर फोर्स रहन और हवा में ही दुश्मन के फरखच्चे उड़ा देत रहन, लेकिन उनका भी लास्ट में अंत हो जाला। और वरुण धवन से उम्मीद ना रहे, लेकिन वरुण धवन तो कबाल दलन हो, काहे कि वरुण धवन जो बा ना वो रहलन थल सेना, मतलब ज़मीन में लोट के दुश्मन की फरकच्चे उड़ाने में एक्सपर्ट रहन वो। और वो भी आपन जो बा ना हेड रहलन, आपन टीम के हेड रहलन। और उनका सभी लोग बात मानलन, लेकिन सभी लोग के ख़त्म हो जाला खेल। लेकिन लास्ट में दो लोग बच जालन, वरुण धवन और सनी देओल बच जालन। और वरुण धवन का नाम फिल्म में बा होशियार सिंह, और सनी देओल की फिल्म में नाम बा फतेह सिंह। और सुनील शेट्टी के बेटा भाई साहब का रोल निभाए बारन, उनका फिल्म में जो नाम बा ना वो महेंद्र सिंह रावत बा, जो कि बहुत ही पावरफुल कैरेक्टर बा, जो कि जल सेना का काम करत दिखाई दिले बा मूवी के अंदर। और वो लास्ट तक मूवी में, लेकिन उनका भी चैप्टर क्लोज हो गई, उनका भी अंत हो गई। तो मूवी बहुत ज़्यादा ज़बरदस्त बा, आप लोग जाकर देख सकेनी। और मूवी के का ही इमोशनल बा, मूवी इमोशनल भी बा। अगर आप लोग सोचत आई कि हम हॉल जाएम कि बॉर्डर मूवी के फील्ड ही बॉर्डर 2, तो ऐसा नहीं थे। बॉर्डर 2 अलग मूवी बा, तो आप लोग कुछ नया एक्सपीरियंस कर सकेनी। अगर आप जाता नहीं थिएटर में तो आप लोग के कुछ नया देखे के मिली। और आप लोग के ये भी देखे के मिली कैसे हमार जो जवान हवन इंडिया के, वो कैसे अपना कुर्बानी देवलन अपना इंडिया के बचावेला पाकिस्तान से। तो ये बहुत ही अच्छा दिखावा गल बा मूवी के अंदर, ये हमारा बहुत ज़्यादा पसंद आयल। और गाना कितना मस्त बा, गाना बहुत ज़्यादा मस्त बा, और अच्छा सिंगर भी गए बा गाना। तो गाना आप लोगों के बहुत ज़्यादा पसंद आई, तो गाना भी आप लोग सुनम तो आप लोगों के कुछ पल काटी बॉर्डर 1 के याद आ सकेला। तो अगर हम आप लोगों के सब फिल्म में ही बता दें कहानी, तो आप लोग थिएटर में ना जा पाए, इसलिए आप लोग जाई थिएटर में देखी फिल्म जो बा ना उसको इंजॉय करी। तो आज के लिए इतना ही बा, अगला रिव्यू में मिलब।